हे भगवान, कोन ला अतका बड़े मुसीबत आहे? मंदिर के सामने में आके रोवत हे, जाके देख लेथों। चंपक भैया, चंपक भैया, चंपक भैया। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। अरे मैं कौन से चेहरा, कौन से सूरत देख के तोर सामने में खड़े हों? अरे मोला तो धिक्कार हे, दुनिया में मैं जिए के मैं कोई काबिल नहीं हों गौरी, मैं कोई काबिल नहीं। कइसे गोठियाथस नोनी के भैया? अतका दिन के बाद मिलबे घला करे हस, त मरे हरे के बात ला करत हस नोनी के भैया। तुमन हो त मोर 16 सिंगार हे, हाथ के चूरी, गला के मंगलसूत्र अउ मांग के सिंदूर हे चंपक भैया। अरे मिटा दे मांग के सिंदूर ला, फोड़ दे मांग के चूड़ी ला। ये हाथ, अरे हाथ हे उठे के पहले हाथ टोंटा भरने के। तोला ये कड़वा जबान बोले के पहले, अरे ये जीभिया खटका बनने के। वाह गौरी वाह। अरे मैं तो दुनिया में मोला मर ही जाना उचित। नहीं चंपक भैया, कइसे तुमन गोठियाथव वो? तुमन हो त मोर 16 सिंगार हे, हाथ के चूरी, गला के मंगलसूत्र, आँखी के कजरा अउ माथ के बिंदिया हे चंपक भैया। तुम ही मेरी माथ की बिंदिया की झिलमिल, तुम ही मेरी आँखों की कजरों की मंजिल। तुम ही मेरी माथ की बिंदिया की झिलमिल, तुम ही मेरी आँखों की कजरों की मंजिल। मैं हूँ एक छोटी सी माटी की गुड़िया, मैं हूँ एक छोटी सी माटी की गुड़िया। तुम ही प्राण मेरे, तुम ही देवता हो, तुम ही मेरी मंजिल, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। महाराज। हाँ बेटी। देखो तो हमर मंदिर में कोन आहे महाराज। कोन आहे बेटी? जाव ना, देख ले महाराज। ये कोन हे बेटी? ये मोर पति परमेश्वर हे महाराज। वाह बेटी, माता रानी के खेल भी बड़ा निराला हे बेटी। आज जे पति से तैं जुदा हो रहेस ना, आज उही पति से तोर भेंट होगे। बेटा, अइसे का दुख, अइसे का तकलीफ आगे बेटा, जेमे तैं दर दर के भटकत हस अउ इहाँ तक पहुँचे हस? महाराज, मोर दुख ल मैं का बताओं। आज मोर बहिनी चंपा के मया म अतका मैं खो गे रहेंव। अरे ओकर प्रेम दुलार म अतका खो गे रहेंव महाराज, मोला खुदे पता नइ चलिस। ओ जइसे जइसे कहत जाय, ओकरे बात ल मान के मानत जांव, अउ ओकरे बहकावा म आके ये मोर गरीबी ला घर से बेघर कर देंव। ओकर बाद ये महू ल घर से निकाल दिस। का दुनिया में जी के रहूं कि मरे हरे के बात ल सोचेंव, पर ये मोर गरीबी मोला बचा लिस महाराज, मोला बचा लिस। बेटा, जो अनहोनी होना रहिथे तो होगे बेटा, पर मरे हरे के बात बिल्कुल झन सोच बेटा। अरे जेकर ये दुनिया में कोई नइ रहे ना, ओकर साक्षात माता रानी रथे। गौरी बेटी मंदिर में रहि के माता रानी के सेवा करत हे, अपन जिंदगी बितात हे। ओसने ढंग ले चल बेटा, तैं हमर साथ में माता रानी के सेवा करबे, अपन जीवन यापन करबे बेटा। महाराज, ना तो हमर गांव में घर, ना खार में खेत हे, जाबो ते जाबो कहाँ? ए माता रानी के सेवा करबो, भाव भक्ति पूजा पाठ करबो, आपकी शरण में परे रहबो गुरुदेव। एकर ले बढ़ के हमला अउ का चाहिए महाराज, अउ का चाहिए? हाँ बेटा, बेटी गौरी। काय महाराज? ले चलो बेटी। ले चलो महाराज। तू ही जग की कल्याणी है, तू ही जग की कल्याणी, तू अम्बे माँ भवानी, माता रानी, माता रानी, माता रानी, माता रानी। संगवारी हो, आज बहुत दिन के बाद वापस घर जाए के मौका लगत हे। हाँ, जब भैया मोर पास आय रहिस तो बोले रहिस कि देख भाई, पैसा के व्यवस्था जैसे होही ते लेके आ जाबे। काबर ओ बिहारी बाबू के मुनीम बार बार आके परेशान करथे। अरे बीच में ना जानो भैया ला और के बार आके परेशान करे होही। आज पैसा के व्यवस्था हो गे हे, ले जाके दे दूं अपन बड़े भैया ला, हिसाब करा के पूरा पैसा वापस कर दिहूं बिहारी बाबू के, और हम सदक ले ओकर कर्ज ले मुक्त हो जाबो। तो चलना चाहिए अपन बाप जैसे भैया के दर्शन करे बर, महतारी कस भौजी के दर्शन करे बर। तो चलथों अपन गांव, अपन घर। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। निषाद जी। अरे नगमा, तैं? अतना बन ठन के आखिर कहाँ जाना होथे? अच्छा, मोला पूछे? हाँ। मैं जात हूँ अपन गाँव। अपन गाँव? हाँ। अब भूल गेस ते अपन वादा ला? वादा? अरे कौन सा वादा? अच्छा, हाँ। ते तो बोले रहिस ना का? कि जब भी अपन गाँव जाबे, त मोला संग म घुमाए बर लेके जाहूँ करके। अब भूल गेस ते अपन वादा ला? अरे हाँ, सही बात हे नगमा, वाकई मैं भूले जात रहेंव कि कोई समय मैं तोर साथ वादा करे रहेंव। अच्छा ये बता, तैं फ्री तो हस ना? हाँ, अभी तो एकदम फ्री हूँ निषाद जी मैं। हाँ। अरे, तो फिर देरी किस बात की? अच्छा। मैं तो जात हूँ अपन गाँव। हाँ। तहूँ चल मोर साथ, अउ हमर गाँव के आसपास के ना बड़ा अच्छा से सैर करबे। चलिए जी। आइए फिर। निषाद जी। संभल के चल। तुहर गंवई गांव के रद्दा मा बड़ा बिच्छल हे। बड़ा बिच्छल हे। हाँ निषाद जी। ए नगमा, बड़ा बिच्छल हे। सुनत हस? हाँ। बड़ा बिच्छल हे गोरी हमर गाँव, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक तई, भरे हावे जवानी तन करोंदा, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक। कौन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। कौन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। ओ कौन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। कौन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। तोर तन हे, तोर तन हे, तोर तन हे, ये फूल के घरोंदा, कि पाँव चिटिक। ए नगमा। निषाद जी। अरे संभल के तो चल। चलत हूँ। कि पाँव चिटिक। नगमा। हाँ, निषाद जी। पहुंच गेन हमर गांव। ओ। इही घर हरे हमर। बड़ा सुंदर हे तुम्हार घर तो निषाद जी। अरे जैसे भी हे, हे, पर देखथव यहाँ दरवाजा बंद हे। हाँ, ताला भी लगे हे। आखिर भैया भाभी गे कहाँ होही? अच्छा हाँ, भैया मोर पास गे रिहिस ना, तो मोला एक बात बोले रिहिस कि देख भाई, हमर गांव के आसपास के भाई बहिनी मन सब तीर्थ धाम घूमे ल जवइया हे। अच्छा। हमरो आस लगे उंकर साथ में घूम के आ जातेन। ये मन तीरथ धाम घूमे ल गे हे ना, तभे आज हमर घर में ताला लगे हे। पर नगमा, हाँ? मोर साथ कुछ पैसा लेके आए हंव, जेन पैसा ला देना हे मोला बिहारी बाबू ला। अच्छा। हाँ, और जब मैं पैसा दे बर चले जाहूँ, तो तैं घर में एकदम अकेली हो जाबे। हाँ, मैं सुन्ना घर में तो एकदम बोर हो जाहूँ निषाद जी। तो ऐसे कर नगमा, तहूँ मोर साथ चल और हिसाब करा के पूरा पैसा वापस कर देथन ओ बिहारी बाबू के, ओकर बाद फिर आबो हम अपन घर। ठीक ना? चलिए फिर। आइए। अरे मुनीम। सरकार। अरे दो चार रोज से काम में क्यों नहीं आए थे रे? काला बताओं सरकार, महाराज मेरे को इतना मारा, इतना मारा, मेरे पागी पटका के खुलते तक मारा सरकार। तो अभी तो ठीक है ना? अरे क्या हुआ? मत जी सरकार, अभी भी दर्द है। अच्छा, शरीर बहुत दर्द है क्या? चलो कोई बात नहीं, डॉक्टर पर चले जाएंगे, इसकी इलाज करवा देंगे यार। बालोद के सरकारी हॉस्पिटल में स्मार्ट कार्ड इलाज चलत हे। अच्छा, हाँ। इलाज चल रहा है ना? चलत हे। लेकिन एक बात है मुनीम। कैसे? दो चार रोज से तू भी नहीं आया। हाँ। दो चार रोज चंपा भी मुझसे मिलने नहीं आई। ओकरे नाम मत ले सरकार। अरे यार, उसका नाम क्यों नहीं लेंगे यार? ओकरे सेती त मार खाय हंव। देखो मुनीम, मेरे प्यार के खातिर ना तुम्हें थोड़ा बहुत सहना पड़ेगा यार। कतिक ला सहंव? अरे ज्यादा नहीं सह सकते, थोड़ा बहुत सह सकते हो ना? सह तो आथे। एक काम करो, हाँ। वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। अरे मुनीम, सासू, सासू, सासू। हाँ रे टूरी चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम? का ये? भारी खुश नजर आत हस। वाह, तहूँ त बड़ खुश नजर आत हस या। का बानी दिखबू? का? खुशी के बात ही। का खुशी? आई बता ना, का खुशी? एक काम कर। कैसे? वहा दे मिठाई दुकान दिखत ना? हाँ। वहाँ तेहा जा, अउ 1 किलो मिठाई लेके ला, तेकर बाद बताहूँ मैं। वाह जी, पहली बता ले, तब लाहूँ। पहली लाबे, तब बताहूँ। हम नहीं लान, जा। हम नहीं बतान, जा। अइया, ये टूरी अपन दारी नहीं बताय वो। देख मुनीम सत्तू, एकर बताओं ना, त सिर्फ तोला मोला खुशी मिलही। हाँ, हाँ। अउ तोर सरकार कर बताओं ना, त तीनों को खुशी मिलही। हाँ जी। लुली। चलो, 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 चलो। बिहारी बाबू, ये बिहारी बाबू। अरे का कनित महूँ ला घेपे करो। अरे यार मुनीम, तू जान कर भी अनजान बनते, अच्छी बात नहीं है यार। फिर भी ना ये सब ह बेकार लगथे। अरे यार, छोड़ो यार, इन बातों को रहने दो यार। हटा, गोली मारो। अच्छा, क्या बात है चंपा, बोलो यार। बिहारी बाबू। हाँ? मैं बताहूँ कथूँ, लेकिन शुरुआत कहाँ से करूँ? समझ नहीं आते नया। ए चंपा। हाँ? यार पहेलियां क्यों बुझाती यार, जो भी बतलाना चाहती साफ साफ बतलाओ ना यार। बिहारी बाबू, मैं बताहूँ कथों। लेकिन जबान खुलत नहीं है। अरे बोले। क्या है? तो चुप रहेगा नहीं रे? कलेचुप। एकदम से चुप रहना। जी। ए चंपा। हाँ? यार घुमा फिरा कर क्यों बतलाना चाहती यार, जो भी बतलाना चाहती साफ साफ बतलाओ ना यार। बिहारी बाबू। हाँ? सुनहूँ कथस ना? अरे जरूर। त सुन, मैं ना तोर बच्चा की माँ बनने वाली हूँ। सरकार! क्या हुआ रे? तोर मुड़ी में जादू डाल के नैया, मुड़ी में जादू डाल। वही समय के बेरा में कहूँ न गा सिया राम। जय सिया राम। ये सब क्या लगा है तेरे बंसी, जादू, मुरली, ये सब क्या है रे? तोर मुरली में जादू हे कहत हों। अच्छा, मतलब तो खुशी का इजहार कर रहा है। इजहार। ए बेटा। हाँ। ये जो खुशी है ना, हाँ, हाँ। अपने दिल पर दबा कर रखना। ठीक है। इसे बाहर मत आने दे। ठीक है। ए चंपा। हाँ? यार मजाक क्यों करती है यार, साफ साफ बताना बात क्या है उसको यार। अरे बाबू, मैं मजाक नहीं करत हूँ, मैं सही बात बोलत हूँ। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ, अउ ते ओकर बाप। सरकार! क्या हुआ? सरकार। बोल। ता छट्ठी में ये निपानी वाला छन्नू मन्नू नाचा ल लाबो कि नांदगांव से ऑर्केस्ट्रा बुक करो? वाह रे ऑर्केस्ट्रा वाले, और जले में नमक छिड़कता है रे। ये गांव वाला देखे बर कहत हों। चुप रहेगा नहीं रे? ठीक है। रात के प्रोग्राम कैंसिल हो गए हे। रात के मत आवहू, नींद भर सुतहू, सुतहू। अउ हमन मनाबो छट्ठी। अउ मैं तुंहर मन के व्यवस्था बर जात हंव बालोद के दारू भट्ठी। अरे! वो भी कैंसिल हे। डिस्पोजल के भी आसरा मत रखहू दादा। हाँ। ए चंपा। हाँ? यार, अगर यह बात हमारे गांव में अगर फैल गया, तो बिहारी बाबू का जितने भी शान शौकत है, वो सब खत्म हो जाएगा। इसलिए काम करोगी चंपा? का काम जी? चलो, दोनों मिलकर करते हैं। हम दोनों अस्पताल चलते हैं और इस बच्चे को गिरा देते हैं यार। बड़ा कुत्ता टाइप के आदमी यार। अरे! अगर बेटा, मेरा अगर दिमाग अगर खराब हो गया ना, तो समझ। अरे कुत्ते के पिल्ले, पहले खड़ा हो, खड़ा हो। हाँ। और इधर आ जा। हाँ, हाँ। यार चंपा, यार मेरा कहना मान ले यार, इस बच्चे को गिरा दो यार। बिहारी बाबू, ये का बोलत हस तेहा? ये हमर प्यार के निशानी ला एक चुटकी भर में मिटा देना चाहत हस? अइसे कभू नहीं हो सके बिहारी बाबू, कभू नहीं हो सके। तो ठीक है चंपा, अरे बिहारी बाबू कभी घुमा फिरा कर बात नहीं करता। तो क्लियर करो ना। ठीक है मुनीम, हम बात को क्लियर कर देते हैं। तो सुनो चंपा, अरे शेर का सवारी, अरे बिहारी बाबू से यारी, हर इंसान को पड़ता है भारी। अरे एक बिहारी 100 पे भारी। ए चंपा रानी, अरे तुम्हारे ऐसे लड़की, कुछ समझ में आ रही चंपा? अरे तुम्हारे ऐसे लड़की मेरे जिंदगी में कई यार कई चले भी गए। मेरा कहना मान लो चंपा, इस बच्चे को गिरा दो, इसी में तुम्हारा भलाई है। हालांकि तोर जिंदगी में कई लड़की आइस होही अउ कई लड़की गिस होही, लेकिन ये चंपा वइसे लड़की नो हे। ये बच्चा ल दुनिया में ला के रहूं अउ तोर नाम दिला के ही रहूं। तो ठीक है चंपा, इस बच्चे को दुनिया में लाना चाहती ना, तो चलो मैं तुम्हें एक सलाह देता हूं। जा, मैं तुझे अरे 10 लाख रुपए देता हूं। अरे 10 लाख रुपए कोई छोटा मोटा रकम नहीं है, ये दुनिया बहुत बड़ी है, किसी भी कोने में जाकर इस बच्चे की परवरिश कर। वाह बिहारी बाबू वाह, भूल मत ओ दिन ला कि सिर्फ तोर प्यार की खातिर अपन बाप जइसे भैया अउ महतारी जइसे भौजी ला ये घर से धक्का मार के बाहर निकाल देंव। अउ आज ते आसानी के साथ बोल देस कि 10 लाख रुपया रख अउ कहीं जाके परवरिश कर ले करके। अइसे कभू नहीं हो सके बिहारी बाबू, कभू नहीं हो सके। अरे मुनीम। सरकार। ऐसे नहीं मानेगी रे। कैसे करो? एक काम करो बेटा। बनो बेटा। अरे! मुझे बेटा बोलता है रे? सरकार, बालोद में केरा खाय रहेंव, जबान फिसल गे। बेटा! हाँ। इस जबान को संभाल कर रखना। जी। अन्यथा ऐसा न मुझे तुम्हारा जिब्भे काटना पड़ जाएगा। मौका नहीं दूंगा। मौका ना देगा ना? हाँ। नीचे उतर। ठीक है। और इसके हाथ को पकड़ो और हमारे हवेली से धक्का मार के बाहर का रास्ता दिखाओ। ठीक है। जाओ।